Matthew chapter 23 verses 1 to 12. उपरांत जेजू लोकांच्या जम्या लागी आणि आपल्या शिसा लागी उलोवन म्हणालो, शास्त्री आणि परिसेव मोइजेच्या बसकेर बसून आसात. देखून ते तुमका सांगता ते सकट तुम्ही करा आणि ते शिकयतात ते तुम्ही पाळा. ते करतात ते सपरी तुम्ही करी नकात, कित्याक ते सांगूंक सांगतात पूण आपूण करिनात. गड आणि वोवंक टंकानातले बरे बांदून मुठ्याच्या कांद्यार ते चडयतात, पूण आपुणच ते उखलूंक एक बोट लेकून हालयनात. सर्व आपली कामां मुठ्यांनी पडोवंक जाय म्हणल्या इराद्यान ते करतात. आपल्या कपालार वा बावळ्याक बांदलेलो नारी उतराचो चामड्या पट्ट्यो ते रुंद रुंद करीत वेतात आणि आपल्या आंग वस्त्राचे गोंडे लांब लांब करीत असतात. फेस्ता परबांनी पंक्तीर पयले सगे आणि शिनोगॉग सभेन मुख्ली बसका तांकां जाय. पेंटे चलांक लोकांन तांकां सलाम केल्यार आणि राब्बी म्हळ्यार तांकां बारीस खुशी. पूण तुमी कोणी राब्बी म्हणून उलो करचे नाका, कित्याक तुमचो राब्बी एकलोच आणि तुमी सुमेज एकामेका बाबाव. संवसारान कोणाकच बापा म्हणून उलो करी नाकात. तुमचो बाप एकलोच आणि तो सरकार आसा. बेसरी म्हणूनय तुम्ही कोणायकी म्हणचे नाका. तो बेसरी एकलोच तो ख्रिस्त. तुमचे भितरलो जो कोण चड व्हरतो आणि तुमचो साकोर जायचे. जो कोण आपणाकच वर्तो करता ताका देव खालतो करतलो आणि जो कोण आपणाकच खालतो करता ताका देव परतो करतलो. प्रमाणे शुभवार्ता चॅप्टर 1 1 to 5. वेळा काळा परबे सोबदो असलो, सोबदू देवासवे असलो, सोबदू देव जावन आसलो. वेळा काळा पूर्वीस तो देवासवे असलो. सर्व वस्तू ताचे मारिफात रचून चल्ल्यो आणि रचलेली खंयचीच वस्तू ताचे विणे आयलेली ना. रचलेले हर एक वस्तून ताचे ताव जीव चडलो आणि तो जीवच मनशाकळाचो उजवाड जावंक पावलो. तो उजवाड काळोखांत प्रकाशता, ताका आटापोवंक काळोखान एक दीस जाले ना. आणि सबदू मनीस जालो आणि आमचे मध्ये जियेलो आणि कृपेन आणि सतान भरलेली ताची महिमा आम्ही देखली. महिमा बापाच्या एकल्याच पुताक सहज जाल्ली.